वर्तमान समय सबुठारु बड़ खबर डराउछि काल बैशाखी। सेपटे बंगोपसागर रे दाना बांधुछि आउ एक लघुचाप। 15टी जिला को रही सतर्क सूचना। यह सहित आसंता 4 दिन जाए राज्य में जारी रहिबो मेघुआ पाग सहित प्रबल वर्षा। एही सब जिले में घड़घड़ी सहित प्रबल वर्षा हेबो। घंटा प्रति 40 रु 50 किलोमीटर बेगरे पवन बहिबो। तेबे आसंतु जानिबा केउ सब जिला को रही प्रबल वर्षा। ता पूर्व प्रथमे चैनल को सब्सक्राइब करिकि घंटे घंटे को बजि दियंतु। आ आपनक अंचल रे वर्षा केते मात्रा रे हेउछि हमकु कमेंट सेक्शन में जणाइ दियंतु। राज्यर विभिन्न जिले में काल बैशाखी वर्षा लगी रही। घड़घड़ी सह वज्रपात और केतेक स्थान में प्रबल वर्षा होइतिबारु जनजीवन प्रभावित होइछि। आसंता 4 दिन जाए एभली पाग जारी रहिबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु कुहाଯାଇଛି। आकलन कराଯାଇଛି जे आसंता 24 घंटा मध्य राज्यर अर्धाधिक जिले में काल बैशाखी प्रभाव अधिक रहिबो। कलाहांडी, बलांगीर, सोनपुर, बौद्ध, संबलपुर, देवगढ़, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा, खोर्धा और झारसुगुड़ा जिलार अधिकांश स्थान में घड़घड़ी सहित प्रबल वर्षा हेबो। स्थाने स्थाने घंटा प्रति 40 रु 50 किलोमीटर बेगरे पवन मध्य बहिबो। एथिसह सुंदरगढ़, कलाहांडी, संबलपुर, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक और जाजपुर जिलार किछि स्थान में झड़ सह प्रबल वर्षा हेबार संभावना रहिछि। तेबे 28 तारीख पर्यंत एमिति स्थिति लागि रहिबो। एहा परे पागरे सामान्य परिवर्तन आसिबाकु थिले मध्य मे प्रथम सप्ताह पर्यंत काल बैशाखी प्रभाव लागि रहिबो बोली पाणीपाग केन्द्र सूचना दैछि। पाणीपाग विशेषज्ञ सुरेंद्रनाथ पशुपालकଙ୍କ कहबा अनुसार एप्रिल शेष पर्यंत एभली पाग लागि रहिबो। मे प्रथम सप्ताह भी पाग कोहला रहिबा सह तापमात्रा रे विशेष वृद्धि पाइबो नाही। एही समय मध्य बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा जिलार अधिकांश स्थान में प्रबल काल बैशाखी हेबो। प्रतिदिन केउठी ना केउठी घड़घड़ी वज्रपात सह वर्षा लागि रहिबो। केन्दुझर, मयूरभंज, जगतसिंहपुर, कटक, खोर्धा, पुरी और अविभक्त कोरापुट जिले में काल बैशाखीर प्रभाव मध्यम धरणर रहिबो। बाकी जिला गुड़िक काल बैशाखीर प्रभाव विशेष अधिक रहिबो नाही। मे प्रथम सप्ताह भी समान धरणर प्रभाव देखा मिलिबो। तापमात्रा विशेष बढ़िबो नाही। स्वाभाविक ठारू 3 डिग्री कम रहिबो एवं मे प्रथम सप्ताह रे लघुचाप मध्य रहिछि। तेबे एहा थिला वर्तमान समय सबुठारु बड़ खबर। बंगोपसागर रे आउ एक लघुचाप सृष्टि हेबो। प्रोफेसर पशुपालक व सुरेंद्रनाथ पशुपालक कहते जे आसंता 27 तारीख रे दक्षिण पूर्व बंगोपसागर एक घूर्णिबलय सृष्टि हेबो। 28 तारीख रे लघुचाप क्षेत्र, 29 तारीख रे वेलमार्क लो प्रेशर रे परिणत हेबार संभावना रहिछि। एहा प्रथमे उत्तर पश्चिम आड़ को गति करिबो, परे उत्तर पूर्व दिगरे गति करिबो। गतिपथ रे एहा अंडमान रो पश्चिम देई केंद्रीय बंगोपसागर रे रहिबा सह 6 तारीख बेलू मियांमार छुईबा संभावना रही। तेबे यह समुद्र रे केते दिन रहिबो एवं केते घनीभूत हेबो निर्दिष्ट भावे केउठी पहुंचीबो ताहा एबे कहि हेबो नाही। तेबे ओडिशा उपरे एहार प्रभाव सेमिति बेसी पड़िबो नाही बोली आकलन करा जाउछि। पाग मेघुआ रहिबो एवं वर्षा हेबार संभावना रहिछि। तेबे एहा वर्तमान समय सबुठारु बड़ खबर। राज्य रे प्रबल काल बैशाखी सहित दाना बांधुछि आउ एक लघुचाप। तेबे आपणक अंचल में वर्तमान पाग केमिति अछि, वर्षा केते मात्रा रे हेउछि हमकु वीडियो माध्यम रे जणांतु। एठारे हम व्हाट्सएप नंबर टे आसुछि। एही नंबर रे आपणक अंचल रो पाणीपाग विषय रे हमकु अवगत करंतु। आगु केमते अपडेट जानिबा पई हेले चैनल को सब्सक्राइब करिकि घंटे घंटे को बजि दियंतु। वीडियो टी को लाइक कमेंट से निश्चिंत करंतु। से पर्यंत मु रहिली नमस्कार।